नमस्कार, प्रणाम आप सबके भाई अखिलेश कश्यप। कैसन बानी जा आप सब, और दिल से धन्यवाद देतनी आप सबके कि हमार लिखल गाना जौन रहा कल छूटल वाला कूद जी कोरा में, ये गाना के आप सब इतना आशीर्वाद प्यार देनी जा। मात्र 25 से 26 घंटा में 27 से 28 लाख लोग ये वीडियो के देख ले बड़न। तो सबके लव यू मेरे भाई, सबको दिल से धन्यवाद कि आप सबों ने इतना सपोर्ट किया इस गाने को, और ऐसे ही इस भाई को प्यार देते रहिए। और आप सबसे एक और गुजारिश बा कि आज एगो गाना आदिशक्ति कंपनी के मेन चैनल आदिशक्ति फिल्म से छूटल बा, बड़े भाई गुंजन सिंह जी के, जो उनकी वीडियो के जोड़ा ही नहीं किया। आप सब जरूर एक बार देखी जा, आप सबके एकदम रुआ रुआ खड़ा हो जी, इतना नीमन वीडियो बनल बा। एगो मजदूर और एगो गरीब के दर्द बा में। मजदूर भाई बाहर कमाता उनकर लड़का भूख से मर जाता, वो वीडियो में यह दर्शावल गइल बा। और नीमन चीज के प्रोत्साहन करी जा, आप सब जो अच्छा चीज बा एकरा के सहयोग करी जा, ताकि समाज में बढ़िया चीज लोग गावे पे मजबूर हो जाए। तो आप लोग ये गाना के बहुत सारा गुंजन भैया के गाना के इतना सपोर्ट करी जा, चाहे वीडियो इतना बढ़िया हमारे भाई सुशांत चंदन बनौले वालों बहुत अच्छा वीडियो बनैले बना लोग। भाई लोग के भी बहुत बहुत दिल से धन्यवाद देतनी कि आप लोग इतना मेहनत करके इतना नीमन वीडियो बनौनी जा। और साथ ही साथ जो म्यूजिक रोशन भैया बनौले बने उनका के भी धन्यवाद बा। और गुंजन भैया इतना बढ़िया थॉट आप लाए, भाई अजय बच्चन जी लिखे हैं, उनको भी दिल से धन्यवाद है कि आप बहुत अच्छा लिखे हैं। तो आप सब कुल मिला जुला के इस भाई को इतना प्यार दुलार देते हैं आप लोग, तो ये प्यार दुलार आप सब तो देख ही रहे हैं। नया नया बवाल हो रहा है, इस भाई को ऊपर राजनीति किया जा रहा है, तो उस सब में आप सबके सपोर्ट के जरूरत बा। आखिर कब तक केहू बर्दाश्त करी, कब तक आदमी, कहे से कि सब लोगे लाग गइल बा, लागत है कि हमें भोजपुरी के तिस्मार खान हो गइल बानी हमारा पीछे। तो आप सबके सहयोग के जरूरत बा भाई, ना तो ये लोग ऐसा ना मजबूर कर दिए लोग कि हम गीतिए लिखल छोड़े के पड़ी, हाथ ना कि वो मेंटली टॉर्चर करी भाई। तो बहुत परेशान रहता, नहीं दिन रात फोन बंद रहता, फोन करके दिन भर इतना लोग के जेलेसी हो गई बा, इतना जलता लोग। अरे भाई काहे खेसारी भैया आदमी ना हवन, उनका के गाली देता लोग दिन भर। सब कोई अपन अपन गाना गावता, सब लोग के अपन अपन थॉट बा, केहू खराब नहीं के गावत, सब लोग बढ़िया गावता। तो आप लोग सब लोग मेहनत करके आगे बढ़ी जा, केहू के बदनाम करके आगे बढ़ला के कोनो जरूरत नहीं है भाई। जितना बदनामी करे में आप टाइम लगा रहल बनी, वो टाइम अपन रुआ सब गाना बजाना पर दी जा। पक्का माँ भवानी माँ शारदा रुआ सबके हिट करई हैं, स्टार बनी है। कोनो केहू भाई के रुआ लेके रुआ सब स्टार ना बन पाइब जा। अगर केहू के बदनाम करके केहू के रुआ छछना के रुआ जानते नहीं कि हम स्टार बन जीब, तो हरगिज ना हो सकेला। तो भाई तू लोग से भी निहोरा बा कि तू लोग केहू के बदनाम उतने यार कईल जाला, केहू के गाली दिहल जाला, केहू के विरोध कईल जाला कि चले बने। अब एकदम साफ कर देले बड़ा, जब पानी एकदम सर के ऊपर आ गइल बा भाई। तो ये बा, ऐसा कुछ मत होखे, कहे से कि बहुत कुछ छोड़ के आदमी गीत गौ नहीं करता ना, तो ऐसा थोड़े बा कि केहू केहू से कमजोर बा। तो आप सब से ही हाथ जोड़ के प्रार्थना बा कि हम गीत लिखत नहीं तो गीते लिखे देवे के काम बा। फालतू के वो दुनिया में मत घसेटी जा, जो दुनिया से हम बहुत दूर दूर से रिश्ता छोड़ देले बानी। आप सब से यह निहोरा बा, आप सब सपोर्ट करी जा भाई के। और आप सबके थैंक यू सो मच। जितने बदनाम करता लोग उतने आप सब आशीर्वाद प्यार देते नहीं जा, रियल में भगवान आप लोग बनी जा। आप सब जौन गाना छूटल बा जिया कोरा में आ बबुआ मरल भूख से, ये दोनों गाना के आप सब अथाह आशीर्वाद प्यार दी जा। सबके प्रणाम, लव यू, जय माता दी।